जय यीशु। मैं खिचड़ी सिमडेगा करेखो। मैं छाती दर्द से परेशान रहो। अलमा जक ले आन प्रार्थना करवा लो, छाती दर्द से छुटकारा पालो। से ले पिता ईश्वर के धन्यवाद। सब मन के जय यीशु। या यो हमको के रहे या यो के गर्दन दर्द और कमर दर्द रहे। आज के मीटिंग में भाग लेला, गर्दन दर्द और कमर दर्द से छुटकारा होला। एक लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। या यो सकम बाहर के रहे के या यो के छाती में दर्द रहे। आज के मीटिंग में भाग लेला, लैज के छाती दर्द से छुटकारा पाला। ये बहन रंगिया दीपा के रहे के ये बहन दांत दर्द से पीड़ित रहे। आशीष तेल के लगा दांत दर्द से छुटकारा पाला। एक लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। सब मन के जय यीशु। ये भाई आमको के रहे के ये भाई के सांप कट गई रहे। विश्वास करके आशीष तेल के लगा सांप के बीच से छुटकारा पाला। के लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। ये बहन सकम बाहर के रहे के ये बहन के बेटा हरक एड़ी मुरक जाए रहे। आशीष तेल के लगा लाख एड़ी मुरकल से ठीक होला। के लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। सब मन के जय यीशु। ये बहन रौन के ला के रहे के ये बहन के बहू हर के सांप बैठ रहे। आशीष तेल के लगा लाख आशीष पानी के लगा लाख सांप के बीच से छुटकारा होला। के लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। सब मन के जय यीशु। ये बहन सकम बाहर के रहे के ये बहन के छाती में दर्द रहे। आशीष तेल के लगा लाख और छाती दर्द से छुटकारा पाला। के लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। मन के जय यीशु। ये सकम बाहर के रहे के ये के बेटा हर बुखार होत रहे। उनके मेडिकल के दवाई मन खियालक, सुई दवाई कुरालक, फिर भी ठीक नहीं होलक। आलमा ठिन ले निवेदन दिलाए और आलमा प्रार्थना कर दिलक और बुखार से छुटकारा पाला। याबा तुम देगी पारिश करी के याबा कर बैर हर है जाए जाए रहे। विश्वास करके आलमा निवेदन दिलक, आलमा प्रार्थना कर दिलक और एखन बैल मिल गलक। से कर लगिन पिता ईश्वर के धन्यवाद। मन के जय यीशु। ये आयो रेंगे दीपा के रहे के ये आयो के पैर में झिनझिना हाथ होत रहे। आज के मीटिंग में भाग लेलक, आमेन गोइल के पैर के झिनझिना हाथ छुटकारा पालक। सब मन के जय यीशु। ये बहन सकम बाहर के रहे के ये बहन के नाना धरक एड़ी में दर्द रहे। विश्वास करके आशीष तेल के लगा लग एड़ी दर्द से छुटकारा पालक। लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। सब मन के जय यीशु। ये भाई आमको के रहे के ये भाई के सांप कट गई रहे। विश्वास करके आशीष तेल के लगा लग सांप के बीच से छुटकारा पाला। के लेकिन यीशु के धन्यवाद। सब मन के जय यीशु। ये बहन रंगिया दीपा के रहे के ये बहन दांत दर्द से पीड़ित रहे। आशीष तेल के लगा लग दांत दर्द से छुटकारा पाला। के लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद। सब मन के जय यीशु। ये सकम बाहर के रहे के ये आयो के छाती में दर्द रहे। आज के मीटिंग में भाग लेलक, लैज के छाती दर्द से छुटकारा पाला। सब मन के जय यीशु। ये आयो आमको के रहे के ये आयो के गर्दन दर्द और कमर दर्द रहे। आज के मीटिंग में भाग लेलक, गर्दन दर्द और कमर दर्द से छुटकारा होला। के लेकिन यीशु के धन्यवाद, आलमा के धन्यवाद।